सद्गुरुनाथ महाराज की। सर्वत्र बंजारा समाजेन मारो जय सेवालाल। म कॅसेट आज तयार करेवाळो किशोर महाराज चितपात्र, मन साथीदार मंडळ सुभाष भाऊ खेडी, रमेश भाऊ जाधव, ढोलकी वादक परसराम राठोड, दिनेश राठोड, थाळी वादक हमारो मधुकरजी महाराज आणि कॅसेटेमाई बेसेवाळ हमार किशन महाराज फुलवाडी, जयदेव महाराज मांडवा, बळीराम महाराज आरंभी आणि हमारो समधी हरिचंद राठोड मिस्त्री चितपात्र, एसे आता इंदल भाऊ जाधव आष्टा, ये साथीदार करताणी आज कॅसेटेम छ। और भजन चालू करेरे पूर्वी वंदनीय प्रेमदासजी महाराज, ज्योतिरामजी महाराज, मोहन महाराज, हेंदूर आशीर्वाद लेतो हो भजनेन सुरुवात करूचू। मारो मोबाईल नंबर छ 7499511014। डबल कूचू, 7499511014। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल भगवान की। सेवालाल सेवा रे, आजो रे बाबालाल। सेवालाल, सेवालाल, आजो रे हीरालाल। हा भाई वा, भाई वा। सेवालाल, सेवालाल। अरे भाई वा। ए बापू तारी महिमा न्यारी, अखंड बाल ब्रह्मचारी, गोर कुळेरो छी कैवारी। मेरे भारी हाल रे। सेवालाल सेवा रे। अखंड बाल ब्रह्मचारी, बापू तारी महिमा न्यारी। हाते मालेल ढाल रे। कारण प्यारे सज्जन हो, धर्मगुरु जगद्गुरु सेवालाल महाराज, डॉक्टर रामरावजी बापू, ए समाजे पर ओनरो उपकार छ करताणी प्यारे भाइयो। जय जगदंबा याडी सगळती। तारे कनेती छ उत्पत्ती। हात जोडन करू विनंती। तिन्ही देव ओवाळ आरती। जय जगदंबा याडी सगळती। अरे भाई वा। तारे कनेती छ उत्पत्ती। वा, वा। हात जोडन करू विनंती। तिन्ही देव। हात जोडन करू विनंती। बहुत अच्छे। कालपुरुष देवी रूपती। करच। जना याडी देवीरो आधार लेताणीन ओन काल दुसेन सोबत देताणीन, दोई वेताणीन रचे प्रकृती। गोलाकार बणाये आकृती तिन्ही देव। हात जोडन करू विनंती। वा भाई वा। जना से जळी थळी पाणी र, कोण संत मार्ग वताय। ओ पाणीरे माई एक कमळेरो फूल, ओ कमळे फुले पर देवी बेटी, आणि ओरे हातेळी माईती तीन फोडा वे, आणि ओ तीन फोडा माईती तीन देवेरो अवतार व्यो, आणि प्यारे भाईयो, ओतेती प्रकृती तयार वी। धने धने निसर्ग शक्ती। चांद सूर्या फर धरती। वा भाई वा। निराकार सेरे उपरती तिन्ही देव। हात जोडन करू विनंती। ओ प्रकृतीर माई झाड पाल, झाड पाड, जीव जंती, चार खाणी, अंडज खाण, बीजज खाण, उद्भिज खाण, स्वादज खाण, अशी चार खाणी ओ प्रकृतीर माई रचना कीदे प्यारे भाईयो। धने धने निसर्ग शक्ती। वा, वा। चांद सूर्या फर धरती। निराकार सेरे उपरती तिन्ही देव। ए हात जोडन करू विनंती। पाच तत्व चार खाणी। प्यारे भाईयो, अमाप जंतु जीव पराणी। वा रे भाई वा। येर गणना वेनी केती तिन्ही देव। हात जोडन करू विनंती। वा भाई वा। आप, तेज, वायु, आकाश, पृथ्वी, ए पाच तत्व प्यारे सज्जन हो, ए पाचही तत्व ए आपणे माई छ। अरे करतानी ई से महत्वेर बात बताय कारण ऊ छ। तिन्ही तारे माई तारी सत्ता। वा भाई वा। ऋषी मुनी झुकाए माथा। सती दुर्गा सरस्वती। हात जोडन करू विनंती। वा भाई वा। ए देवीरो राज्य आकाश पाताळ पृथ्वी हे तिन्ही सत्ता ओ माता छ। आणि ओ तिन्ही तालेर माही आपण से जीव जंतीरो प्रवेश आणि ओरे कंती से पुराटो छ करतानी तिन्ही देव, तिन्ही ताले माई तारी सत्ता। वा भाई वा। ऋषी मुनी झुकाए माथा। सती दुर्गा सरस्वती। हात जोडताने करू विनंती। सज्जन हो, आकाश पाताळ पृथ्वी जेर कन सत्ता छ, ऊ आदिमाया शक्ती, जगद्गुरु सेवा भायार गुरु छ। कवडा बंजारा समाजेर भाग्य छ, भाग्य छ, भाग्य छ। धने धने रे भाया, अमर कीदो रे काया। धने धने रे भाया, अमर कीदो रे काया। हे प्रभु परमेश्वर परमात्मा, हे निजरूप अवस्था काढेवाळा, हे प्यारे, जतती तो रामेर गादी पर विजय प्राप्त करेवाळो मारो दैवत, हे समाजे पर तारो कृपा रखाडी, आज आशा बाळगताणी। धने धने रे भाया। धने धने रे भाया। अरे जोड़ी। धर्मी बाबान मार्ग बतायो, जप निरंतर। भेद भेद ध्याने बनायो प्रभु चराचर। धने धने रे भाया। अज्ञानेर नाश करेवाळो जगद्गुरु सेवा भाया। जना धर्मी बाबा माळा पडगी ती, जना धर्मी बाबा बाटी खायनी, ई इतिहास से समाजेन मालम छ, पण केरो तात्पर्य जे छ, ओर जे मर्म छ, ऊ मर्म कळन ए समाजेन वळण लागी चाय, करताणी ई खेळ, ई तमार सेर काने पर्या बापुरो, धर्मी बाबारो। धने धने रे भाया। कारण धर्मी बाबा जगद्गुरु सेवा भाया कच। ए धर्मी, तार जे श्वास चालू कलागो, जपा अजप। ऊ जगत निर्माता प्रभु परमेश्वर तार माई वास कररोच कलागो। ऊ श्वास लेरोच, ओपर ध्यान रखाड, ऊच तार निजरूपे खर माळ छ। अरे ई कलागो हाडकार माळ, ये लकडार माळ, यान काई करीची? भेद बतायो। धर्मी बाबान मार्ग बतायो, जप निरंतर। भेदा भेद ध्याने मलायो प्रभु चराचर। धन धन रे। करताणी तळमळ छ मारो समाज, मारे समाजेन आचो वळण लाग। आड मार्गे माईती सन्मार्गे केती आव। येरो तळमळ, प्यारे भाईयो, येरो तळमळ वाटत करताणी। अज्ञानेर नाश कीदो बापू तात्काळ। आज तो हमारो साधु वेगो जना कळी माळ रे। वाह भाई वाह। कोतराज कोनी प्यारे भाईयो, आपणे मुंड्यान पुराव छ, जुरी राजार सागरेम जना नाव धोका खारी ती। जुरी री तो नाव लगायो, रुईगण फसारो जावो। ओते ती तो हात पुरायो, राजा दिनो पुरावरा। वाह, वाह। वा रे हीरा। आहा, से लोक लबाड पाडरे। बापू। खारो पाणी सागरेर छ, मानेन तयार छेनी। जना बापू के नागो, दम पकडो के लागो, 4 दनेन जुरी आवाळो छ, जुरी। जना जुरी आते के साथ लोकुर तो ध्यान जुरी परत वेतो, पण जुरी आय बराबर विचारे, बाबा रे, ई वात खर छ काई, ई वात खर छ काई? अरे बाप रे के लागो, काई कूं तमेन बापूर खिसा के लागो, बापू बचायो, बापू बचायो। जना ये मायरो अंतर आपण देखला की रुईगड कत छ, समुद्र सागर कत छ, आणि ये समुद्र सागरेम जना वो आतेती हात पुरावच आणि वो जुरीर नाव काढच। आम आपणेन छेनी काई येरो अंदाज जर लगाय करन के तो आसो सेवा भाया आपणेन मळच काई? करताणी प्यारे सज्जन हो, सेवा भाया कवडाक छ, सेवा भाया माई काई छ, ई वात आपणेन ओळखेर गरज छ, ओळखेर गरज छ। जुरीरी तो नाव लगायो, रुईगड फासारो जावा। ओतेती तो हात पुरायो, राजा दिनो पुरावरा। मोक्ष मुक्तीरा वाट वतायो बापू सेवालाला। जागो बंजारा अमलेम लावो, पिढीरो कंगाल रे। करताणी बंजारा समाजेन मार विनंती छ। प्यारे भाईयो, पहिलो भाग छ। अरे मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंत वाचा त्याची। अरे ऊ प्रभु जगद्गुरु सेवा भाया मन बोलाय लगाड दिनो, पेलो भाग छ प्यारे भाईयो। करन मोक्ष मुक्तीरी वाट वतायो बापू सेवालाल। जागो बंजारा अमलेम लावो, नी तो पिढीरो कंगाल। वा, वा। भक्ती बिना मार्ग छेनी, उद्धार केती विय। सतगुरु रे चरणेम जावो, जन्म मरण मिट जाया। करताणी संत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को, भक्तीविण उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा, ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्तीविण उद्धार नाही कुणाचा। कारण प्यारे सज्जनो, संतेर वाक्य छ, संतेर अमर वाणी छ, आणि ये अमर वाणी मायर जे शब्द छ, वो तमार ध्यानेम आव, वो तमार छेन के मनेम बेस, आणि वो तमार पच वो प्रकृतीम आताणी तम वो ओर क्रिया करियो, समाज सधारियो, एरे सारू छे तळमळ छ, करताणी केर छ। भक्ती बिना मार्ग छेनी, उद्धार केती विय। सद्गुरु रे चरणेम जावो, जन्म मरण मिट जाया। करताणी प्यारे सज्जन हो, आपण 33 कोटी देवे सम आपणो ध्यान लाग जाव छ। परंतु संत केरे छ की सकळ देवांचाही देव, अंतरीचा आत्मा राव। वो निर्गुणी परमात्मा आपणे माई श्वास लेताणीन ई जे आपणो जीवन चलारो छ, हा, वोन आपण भुला छा। करताणी प्यारे सज्जन हो, मतवेर वात जे छ, वो आपणे माई छ। देव हाय तुझपाशी पण तू जागा सरलास। अब देव आपणे घरेम छ, मन, देव आहे घरा माझी, पण घरधनी नाही राजी, घरधनी नाही राजी। करन भजन कच। जपा अजपा माई चालच श्वास, ओ श्वासेर करलो अभ्यास। जपा अजपा माई चालच श्वास। जपा अजपा माई चालच श्वास, ओ श्वासेर करलो। जपा अभ्यास करलो। अभ्यास। लगाओ मुजरा, करो रे ध्यान। ओळख वस्तुर करेन ज्ञान। जिवाळेती जीवेरो निज ध्यास। श्वासेर जपा जपा माई चालत श्वास। कारण वो श्वासेर करलो अभ्यास एर गरज छ। प्यारे भाइयो, ए जिवणेर माई आपण आहे, आपण देखरे छा। उच्च शिक्षण बी छ, माध्यमिक शिक्षण बी छ आणि संत केरे छ जीवन शिक्षण बी छ। पण आप जीवन शिक्षण आमेन कळरो कोनी, कारण येरो विषय म नंतर बतावूचू। कारण प्यारे भाइयो, ये श्वासेन किंमत बताय। ई 2 सेकंद, 4 सेकंदेर माई येरो एक श्वास पूर्ण वच आणि 1 मिनिटेम 15 श्वास पूर्ण वच। प्यारे भाइयो, 1 तासेर माई 900 श्वास पूर्ण वेताणी 12 तासेम 10,800 श्वास पूर्ण वच आणि 24 तासेर माई 21,600 जपा जप छ। ये पर ध्यान रखाडो, ये पर ध्यान। जरा ही श्वास चालत छ, तो आपण विकल्प, आपण मन भटकच ना, आपण मने लार धासाचा आणि डबराम पड जावा, डबराम। पण वो वेळ, किमती वेळ आपण वाया चल जावा, वाया। कारण वो वाया न जाव करतानी श्वासेप ध्यान रखाडो, श्वासेप ध्यान। कल्प विकल्प वासना सुधार। सदाई जावच रे देवे पवार। जना हळू हळू वच पापेरो नाश। जपा जपा माई चालत श्वास। ओ श्वासेर जपा अजपा माई चालूच श्वास, माई वो श्वासेर करलो अभ्यास। कल्प विकल्प वासना सुधार। हर जना जना मन भटकच, जत जत नीती अमंगळ तयार वे जावच, मन बुद्धी जना जिमे तीन भटक जावच। वो तो तम जगतगुरु सेवालाल महाराजेन हार्द करो, हा सद्गुरुन हार्द करो, आचे थोर पुरुषेन विचारलो। सदाई जावच देवे पवार। जना हळू हळू वच पापेरो नाश। षट्चक्रेती सदा करो व्यवहार। काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार। ई दिशा कुणस पकडरे छ? ये विकारेर भूमिका काई छ? आणि ई येर क्रिया करेती आपणो कुविय। आणि ये जीवेन सद्गती येती मळच मळेनी। येरो ध्यान करणो, येरो नाम ध्यान छ, वरो नाम। ध्यान। करतानी षट्चक्रेती सदा वेरो व्यवहार। वा, वा, वा। मन मोकाट वजी वाद विकार। ओ सावधान काळ जवळ पास। जपा जपा माये। करतानी षट्चक्रेती सदा वेरो व्यवहार। मन मोकाट वजी माद विकार, ओ सावधान काळ जवळपास। श्रद्धा भावेती रोज करो सराव। सदारो कर्म स्वद्वारो पुराव। चराचरे माई परमात्मारो वास। जपा जपा माई चालत श्वास। श्रद्धा भावेती रोज करो सराव, ई सराव करी छाय, कोनी काई? सदारो कर्म स्वतःरो पुराव। अरे भाई, एक दन आपणच केवाळ छा की मारो आचो वच क बला। ई एमाई दुसरेर काई एमाई ई छेनी। लोक आचो कोचाई बला को ओंदुर काई फरक पड्याळो छेनी, पण ई स्वतः स्वतःरो पुराव जे दन के दिय की मार हातेती भा आचो वेगो तो आचो वेजाय, मार हातेती बला वेगो तो बलाच वेजाय, दुसरो उपाय। करतानी भजन कच, श्रद्धा भावेती रोज करो सराव। सदारो साक्षात्कार वे जाव भजो सेवादास। जपा जपा माई। प्यारे भाइयों, आयवाळो वतागो छ भक्तीर वाट, नित्य नेम करो श्वासेती पूजा पाठ। हा, ई पूजा पाठ केच, श्वासे श्वासे निमसे निमसे करा पंढरीची वारी, अन देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग, आत्मा पांडुरंग। पण तो हम काळ पाठ काटछा, येर जबाबदार हम छा, हम। ई सेवा भाया, ई भक्तीर वाट बताय कोनी, वाट बताय कोनी। येन जबाबदार हम छा, हम। आयवाळो वतागो छ भक्तीर वाट। वा, वा, वा। नित्य नेम करो श्वासेती पूजा पाठ। साक्षात्कार वे जाव रे भजो सेवादास। जपा जपा माई। प्यारे शिक्षण, उच्च शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि जीवन शिक्षण, जीवन कला शिक्षण। जीवन कला शिक्षण एक महत्व केदूचू की शिक्षण जरी न लिदो, अडाणी जरी मनक्या विय, पण साधू संतेर विचारेम जर चालो तो वोर जीवन सफल वच, सफल। अब उच्च शिक्षण शिकतानी मनक्या SP, DSP आपणे आपणे हिशोबेती नोकरी लाग जावच, कोनी काई? माध्यमिक शिक्षणेती चपरासी वे जावच, पोलीस वे जावच, परंतु शिक्षणेर जे कला छ, जे आचरण छ, जे नीती छ, ऊ संत वतावच, संत वतावच। मतलब ये तिन्ही वातेन संतेरच गरज छ, संतेरच गरज छ। पण आता फरक हानू पडरो छ की पिसावाळेन वाटच हमेन देवेन काई करेर छेनी, देवेन काई करेर। प्यारे सज्जन हो, हानू छेनी। संस्कारेन गरज छ, संस्कारेन गरज छ। कारण एक दन आपण जावाळ छा, सेती आचो रेणो लागच, आचो रेणो लागच। पण आचो म्हणजे काई? आचो म्हणजे निर्व्यसनी आचरण आचे, आचरण आचे। साधू संतेरो आदर, साधू संतेरो आदर। याडी बापेर सेवा, याडी बापेर सेवा। आणि सेती मळखळण, सेती मळखळण। आणि वोन कच आचो, वोन कच आचो। करन भजन कच। सेती आचेरो सुख दुखेरी खबर लेतेरो। सेती आचेरो। सेती आचेरो। ए सेती आचेरो। मार बंजारा समाजेन मन मारे वतीती मन जत्रा कळजोत्रा केर छ प्यारे भाइयो। एकेमेकेन दो सुख, केरी आत्मान दुख, गोर सदा रो सुख। गीता वाचेरो। सेती आचेरो, सुख दुखेरी खबर। कारण मानवतारो धर्म एकच छ की आपणेती केरी मन दुख। कारण प्यारे सज्जन हो, संत के आपणच तरले नव्हे ते नवल, आणि कुळे उद्धारिल सर्वांची तो। कारण प्यारे सज्जन हो, एकेमेकेन दो सुख, केरी आत्मान दुख, गोर सदा रो सुख। गीता वाचेरो। सेती आचेरो। कारण गीता वाचेरो, गीताम ज्ञान छ प्यारे भाइयो। कारण महाराजांनी का छ, ज्ञानाचा ज्ञानाचा सागर कोनी काई? ज्ञान होय अज्ञानासी, अति मूर्ख त्या नगरासी, करताणी वाचावी वाचावी ज्ञानेश्वरी। कारण केच, ए मळ अज्ञाने ज्ञान, बड जैसे सुख दुःख आपल्या देही, तैसे तैसे सर्वभूती पाही. अन तरी तू ठाईच्या ठाई निवशील रे पार्था. भगवान श्री कृष्ण अर्जुनेनच कोनी, तमेन हमनेन बोध कीदो, तमेन हमनेन बोध कीदो। कारण प्यारे सज्जन हो, सावधान, सावधान। काळ बेटो माते भान, बणजारा हिम्मतवान, वे जाव रे सावधान। ओळख दे तेरो। शेतिया तेरो। अरे भगवंत के आडमार्गी कोणी जन दे जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी। अरे तोची ज्ञानी खरा तारी तुझी अशी, वेळोवेळा त्याची शरण जावे. आणि शरण गेल्याने काय होते फळ? तुका म्हणे कुळ उद्धरिले, तुका म्हणे कुळ. काळ बेटो माते भान, बणजारा हिम्मतवान, वे जाव रे सावधान. ओळख दे तेरो. शेतिया तेरो. देखो शास्त्र हनु केरोच, का करतो नश्वर चिंता, सोडवोनी शक्या भगवंता, बगले मुकले मेले किती आता, आता धन पुत्र कांता, समजूनी बोध घेईना, मज गुरु भक्ती करू देना. कारण प्यारे सज्जन हो, मत करो रे चिंता, छोडताणी भगवंता, रकाडो सहनशीलता. चुके तो के तेरो। शेतिया तेरो। कारण प्यारे सज्जन हो, मत करो रे चिंता, छोडताणी भगवंता, रखाडो सहनशीलता, अन चुके तो के तेरो, एकमेकेन सदारो, ई भावना रखाडो। किशोर, किशोर जतारो सेना, हाते म लीदो रे पेन, सांभळे वात भजन। वाह, वाह। बंजारा जातेरो। शेतिया तेरो। किशोर जतारो सेन, हाते म लीदो रे पेन, सांभळे वात भजन। वाह भाई वाह। ए बंजारा जातेरो, शेतिया तेरो। करताणी प्यारे सज्जन हो, साधु संतेरो उपकार जाणो। हा, उपकार जाणो। हा, ई तो नरदेह पाप करन आमेलो छ, पुण्य करन आमेलो छ। कारण जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा। अन पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊन हानी केली, हानी। रज तम सत्व आहे ज्याचे अंगी, त्याच गुणे जग वाया गेला, जग वाया गेला। तम म्हणजे काय? नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ, माया जाळ। कारण सावधान, सावधान। पापीती पापी तरण जावच, ये मन ज्ञान साधुरी संगत चावच। पापीती पापी तरण जावच, ये मन ज्ञान साधुरी संगत चावच। अरे पापीती पापी तरण जावच। पापीती पापी तरण जावच, मन ज्ञान साधुरी संगत। पापीती पापी तरण जावच, मन ज्ञान साधुरी संगत चावच। पारसमणी लोहा सुधरावे, कनक बनाकर किंमत लावे, पण लेकिन सद्गुरु कृपा पावे, कृपा पावे। पापीती पापी तरण जावच, मन ज्ञान साधु। पापीती पापी तरण जावच। रघुपती राघव राजा राम राम। पाना, नाम तुझे नारायणा, अजामेळ पापराशी, नामे गेले वैकुंठासी, कोणी काई नारायणा, फोडी पाषाणाला पाना। करताणी प्यारे सज्जन हो, बारी कठोर मन ई भाटा समान। वाह भाई वाह। नामे माई शक्ती सांग तेरो प्रमाण। बोल, बोल, बोल। पाषाणेन पाझर फुट जावच। पापीती पापी तर जावच। हे मन ज्ञान साधू। संगत जावच, चितपातर वस्तीर माई। पापीती पापी तरन जावच, हे मन ज्ञान साधू संगत। पापीती पापी तरन जावच। कारण मन एकच केच प्यारे भाईयो। संगती गुणरो फायदो हमारो मधुकरजी महाराज, हमारो फुफुर बेटा भाई वाजा वजातो आयो। ए देखन मन शिकेन मळो। आणि दुसरो फायदो हरिचंद सकलाल राठोड कारपेंटर, एरे कंती मन फर्निचरेरो कला मळी। करण प्यारे सज्जन हो, ये से वात फायदेरी छ, कारण आचेरी संगत करो करताणी। प्यारे भाईयो, शिवाजी राजार अंतविधी संस्कार। वा, वा, वा। आग्यारी म कुत्रा उडी नाकताणी मर। हा, हा, हा। वोरो इतिहास देखो विश्वास राजा। मन ज्ञान साधू। पापीती पापी तरन जावच। शिवाजी महाराजेर अंतविधी संस्कारेर माई जरा वरो कुत्रा मरच, वोर जीवाळो देखो। ई संस्कार आणि संगती गुणेर फायदो केरो छू। कबीरदासे घर भगवान आवच। हा, बोल, बोल, बोल। वाणीरे काने म माता जावच। हा, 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 हा। पती पत्नीरो देखो आचो कसो भाव छ। हे मन ज्ञान साधू। पापीती पापी तरन जावच। कबीरदासेर कहाणी तमेन हमेन सेन मालम छ, जना ब्रह्म विष्णु महेश वोरे घर आव जावच। खायेन अनाज रेनी जना वाणी ठिकाणे म जावच। वाणी सामान देनी। आडे मार्गे माईती वोन देखच। हानू हानू मार इच्छा छ पूर्ण कर तोन सामान दूचू, सामान। जना याडी घर आवच न कबीरेन पूछच, कबीरेन। जना कबीर महाराज ज्ञानी रच। जना वोन केच, तू शब्द दे दन सामान ल्या, शब्द देन सामान। जना पछ ब्रह्म विष्णु महेशेर जना वोर सेवा करताणी जना वाट लगातच। जना वो वाणीर वाक्य माई वोर काम करे सारू दोई जणा जावच, दोई जणा। जावच। आर उपरती पाणी रच, झडी चालच आणि बाई कोर कट न भिंजाता वाणीर घरे माई चल जावच, वाणीर घरे माई। चले जावच। वाणी देखच, पूछच, वोन कच, बाई तू आई दे, पण तू भिजाई का कोनी, भिजाई का? कोनी। वो भगवानेन मालम तू केर सोबत आई, तर मार पतिदेवे सोबत आई, पतिदेव सोबत आई। वाणी विचार कीधो क वारे भा तारो मालक न वारे भा तू बाई क लागो, तार मुंड्यांग मा हरगो, तारे मुंड्यांग मा। हरगो। ई ताकद साधू संगतेर माई आवच, ज्ञानेर प्राप्ती वच, जना बुद्धी चालच, बुद्धी। चालच। जना बुद्धी चालच, जना मनेर एकाग्रता वच, मनेर एकाग्रता। वच। करताणी प्यारे सज्जन हो, कबीरदासे घर भगवान आवच। वाणीर दकाने म याडी जावच। पती पत्नीरो देखो आचो कसो भाव छ। पापीती पापी तरन जावच। जेन मनक्यार संगत छेनी, वो याडी बापेर सुद्धा सेवा कररे कोनी। करताणी आजेर याडी बापेन मोटो त्रास करताणी। हा हो। याडी बाप देव छ, बेटान कत देव छ, मरे बाद बरकान रोच। वा, वा। याडी बाप देव छ, बेटान कत देव छ, मरे बाद बरकान। भजनी करताणी। बाप आदन, आओ, बाप आज्ञा करे, बाप आज्ञा करेनी पालन। हा, बोल, बोल, बोल। ओर ढिले प जाव चालन। हा, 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 हा। काई केरो पुराव सबे जाण कथा देवता। ज्ञानी महादेव सबे जाण कथा देवता। बाप आज्ञा करेनी पालन। वा, वा, वा। ओरे ढिले प जाव चालना। बोल, बोल। काई केरो पुराव छाप। याडी बाप देव सबे जाण कथा देवता। जीवतेपणे माई करलो सेवा। वा, वा, वा। कुमळिया दोन बेटा रे दुआ। वा, वा, वा। खायनी जना खरावचा। याडी बाप देव सबे जाण कथा देवता। मरो भगवान। जीवतेपणे म करेनी सेवा, कुमळिया हानुती, बाप याडीर दुआ करताणी, खायनी जना खरावच, पछ काई फायदो छ? आई वडील रे देवे समान। वा, वा, वा। तमेन भी जन्म रे संतान। हा, बोल, बोल। पछ अनुभव आवच बेदान कथा देवता। याडी बाप देव सबे जाण कथा देवता। आई वडील देवे समान, तमेन भी वच रे संतान, पछ अनुभव आवच। जन्म मळो, जन्म मळो हो दूरे कनेती। वा, वा, वा। भारी दूर वो दुखी मनेती। हा, हा, हा। किशोर दासेरो भाव छ। याडी बाप देव सबे जाण कथा देवता। कारण प्यारे सज्जन हो, याडी बाप दोई जणा घरे माई आज चावच, जबाबदारी छ। करताणी मार भजने माई चाल चलन आजी रकाडो पतर। दोई जणा घर लडो मातारा। चाल चलन आजी रकाडो पतर। दोई जणा घर चाल चलन आजी रकाडो पतर। दोई जणा घर लडो मतर। चाल चलन आजी रकाडो पतर। बरोबर, बरोबर। चाल चलन आजी रकाडो पतर। ए दोई जणा घर लडो। अरे भा, दोई जणा घर लडो मत। घरेर विय राख एकमेकेन धाकर। संसार गाडी चाक ओम विचारेरी आकर। वा, वा। एकेमेके बिना लागेनी गातार। चालो चलन। भरपूर टीप भार र। असे लोकून कुण दिय साथ र। चाल, चाल, जल रहा है संसार धधक कर, उनको जाके बुझाओ रे। कौन रहेगा इस दुनिया में, मुझको आओ बताओ रे। जल रहा सब संसार धधक कर, उनको जाके बुझाओ रे। जल रही है हवा, अग्नि और भूमि, हाँ, सागर सुलग रहा देखो। कारण प्यारे सज्जन हो, ये से वात आपणे माहित छ। हा, अग्नि म्हणजे क्रोध छ। हा, पाणी म्हणजे आंकी माईर धार छ। प्यारे सज्जन हो, कारण केर छ, वेजाय धूळ धाणी वजी कुटुंबेर हानी र। वजी वात कर जाणी सदा मुंडे माई गाळी र।